ये शर्ट ह संगवारी हो 100 रुपया के हरे, मात्र 10 रुपया के। पायल आप देखत हो, एकर मोजा, यहू मोजा संगवारी हो 10 रुपया के। तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत है हमर आज के ब्लॉग में। अउ आप मन हमर चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करे बर मत भुलाहू, बेल आइकन के बटन ला क्लिक करू संगवारी हो। तो आप मन ला थंबनेल से पता चल गे होही कि हमन कहाँ जावत हन तैयार होके, है ना। और मम्मी मन भी तैयार हो गए हवे। अउ आप मन ला जो थंबनेल में देखे बर मिले है ना, वो हा हमर, मतलब हमर एरिया के सबसे फेमस मार्केट है। वहाँ एक से बढ़ के एक चीज़ मिलथे संगवारी हो। आप मन ला मैं वहाँ जाए के बाद दिखाहूँ, तो आप मन हमर ब्लॉग में बने संगवारी हो। अभी हमन ह निकल गए हवन अउ अभी पहुँचने वाला हन मार्केट में। ये देख, यहीं से संगवारी हो, अभी हमन पहुँच गए हैं। यहाँ से स्टार्ट होथे, ये दे पीछे भी हवे भीड़। ये तो लड़का मन अउ कई झन संगवारी हो चोर बाजार कथे ला, है ना? चोर बाजार तो नो हरे, बट कोई कोई बोल देथे। संगवारी हो, एकदम जबरदस्त लगत हे ना, पूरा कपड़ा पूरा सेट हे एकदम। ये मन अभी देखत हेवे कंगन, चूड़ी के तो पूरा ढेर लगे रथे इहाँ। अउ ना एकदम सस्ता में मिलथे, ए 50 रुपया या 30 रुपया मिलथे चूड़ी मन ह पूरा। ये देख, मंगलसूत्र भी एकदम सोना असन लगत हवे। चप्पल मन ला देखो, 100-100 रुपया में मिलथे इहाँ चप्पल मन। एक से बढ़ के एक सैंडल हेवे। तो 200 में साड़ी का महंगा है बताओ, 200 रुपया के साड़ी हरे। लइका मन के कपड़ा एकदम सुंदर सुंदर लगत हे सब झन के। दे, मैं देखे वाली लड़की वाला हरे। ये दे संगवारी, संगवारी हो, एकदम जबरदस्त लगत ना, आदि डब्बा मन ह। ऐसे मन एमन एकदम मस्त लगथे, देखो। संगवारी हो, लाइंचा मन के तो बात ही अलग। मार्केट घूम के वो एकदम ज्यादा भीड़ हवे। दुपट्टा मन 50 रुपया के हरे संगवारी हो। एक से बढ़ के एक साड़ी हेवे यहाँ दिहा। मात्र 500 रुपया के हरे साड़ी मन ह, कोई भी एक से एक डिजाइन हेवे यहाँ। संगवारी हो, बड़े खड़ा हे मार्केट ह, एदे पूरा लगे रथे। ओती एक से एक बढ़ के कपड़ा हे संगवारी। मम्मी, ओती रथे शॉप। हाँ, वही भैया दुकान में। चलबो का? नहीं, दुकान में पूरा ना कुर्ती बनाए के कपड़ा रथे, एकदम सारा भरा हे यहाँ ते। पूरा पीस कपड़ा हरे। यहाँ से ना आप मन जितना भी लेना है अपन अपन हिसाब से ले सकथो। मोला शॉर्ट कुर्ती बनाए बर एदे मन बढ़िया लगत हवे। कमेंट में बताओ आप मन कदे बढ़िया दिखत हे देते। एती आ जाथे सब्जी वब्जी लेके, है ना। एती पूरा मार्केट लगे हे यहाँ तो। देखत हो ये आप मन तरकरहा भीड़ हवे। अउ एती पूरा सब्जी भाजी बिकथे। कतना भीड़ हे संगवारी हो, देखो। ये मन ह साड़ी ले बर आ हवन एदे। एक से एक साड़ी होथे। दिल पसंद करे हे मम्मी हा भी, पता नहीं कते ए वाले भी अच्छा दिखत हे। मार्केट के अंदर आ गे हे बाढ़, यहाँ दे पूरा पानी च पानी। ददा, हमर जूता सब देख के वहाँ दे, यहाँ बिचारी के। संगवारी हो, मैं सामान वाला धर के एकर बैठे हूँ, मोर मम्मी अउ मोर बहिनी पता नहीं कहाँ चल गे। पता नहीं कहाँ। तो संगवारी हो, का का ले हन तेला ना मैं घर में दिखाऊँ। तो संगवारी हो, हमन हा ला हन मार्केट से एकदम मस्त मस्त कपड़ा और एकदम सस्ता में, है ना। आप मन तो थंबनेल में देखे हो कितना सस्ता है करके। तो संगवारी हो, हमन शुरुआत करथन दिखाए के हमन का का ला हन तेला, है ना रे। संगवारी, मोर बहिनी शर्मावत हे, हाँ ना? हाँ, त संगवारी हो, हमन शुरू से से स्टार्ट करथन, ठीक है। त हमन ह ना कौन से कौन से कपड़ा ला हम दिखा देबो पहले। तो संगवारी हो, ए ह ना कितना के हरे? 200। मात्र 200 रुपया के हरे संगवारी हो। हमन अभी गाँव जाने वाला हन ना, तो मोर भाई बर ला हे। ए ह मोर भाई के कपड़ा हरे। अउ ए शर्ट भी है, ए शर्ट ना, ए शर्ट ह संगवारी हो 100 रुपया के हरे, 100 रुपया। देखो, 100 रुपया में का घाटा है। अउ ए भी 200 रुपया के हरे संगवारी, एहू मोर भाई के हरे। पापा के भी आ जाथे, लेकिन भाई हा पहिनही एला। अउ ए भी मोर भाई के हरे। आज एमन ह ना, मोर पापा अउ मोर भाई संडे मार्केट गे रहिस हवे, त बड़ा अकन कपड़ा ला हे, गाँव जाने वाला हन ना हमन ह, तेकर सेती। अउ ए हरे मोर पापा के, ए ह अपन काम में जाए बर पहिने ले हरे पापा ह एला। त ब्लैक ब्लैक ले हे, मैं बोलत हूँ ब्लैक काबर ले हस करके, त ब्लैक ह पसंद आइस हे। अउ एमन 300-300 के हरे ना, एमन 200-200 के हरे संगवारी हो, पापा वाले ह, अउ भी पापा के हरे। सबसे ज्यादा जबरदस्त ए वाले लगिस हे, पापा पहिने रहिस ना, अउ एक ठन अउ पापा ह लाते साथ पहिन ले हवे, ओहा लाल कलर के हवे। हाँ। अच्छा, एला संगवारी हो, हमें ना एला 75 रुपये मीटर में सूट, शॉर्ट कुर्ती जो रथे ना, ओला बनवाए बर एला ले हों। कैसे दिखत हे, कमेंट में बताहू आप मन ह। एकदम अच्छा लगिस हे मोला। अउ एला मोर बहिनी ले हे येलो कलर के कुर्ती सिलवाए बर। अच्छा लगिस हे भाई? संगवारी, मोर बहिनी ना वीडियो के सामने शर्माथे, अउ ओकर सहेली मन देखत होही ना। मधु के सहेली कौन कौन देखथे? पायल। पायल देखथे संग, पायल आप देखत होहू, एकर आपके सहेली हरे एहा। चल। अउ संगवारी हो, मम्मी ना अभी छट्ठी में जाने वाला है, त ए देख नानचुक बाबू बर ना एकदम सुंदर से कपड़ा ले हे, कैसे दिखत हे कमेंट में बताहू आप मन ह। ए देख एक टी शर्ट है अउ ना नीचे में मस्त लोअर है, इतना सुंदर है संगवारी हो। अउ एक ठो मम्मी हा ए दे साड़ी ले हेबे, ये कितना का साड़ी? 300। 300। ये साड़ी संगवारी हो 300 रुपया के हरे। अउ ये बाबू कपड़ा कितना है? 200 ना? 150 के हरे संगवारी हो, मात्र। इतना सस्ता में कहाँ कपड़ा मिलथे, है नहीं? ये हमर संडे मार्केट में मिलथे हा। अउ का ले हे? अउ संगवारी हो, ए दे, ये हरे फेस पाउडर। ये फेस पाउडर ह ना मात्र 45, 50 रुपया बोलिस हे, लेकिन 45 रुपया में ले जा करके दिस हेबे। अउ कहाँ मिलथे संगवारी हो 45 रुपया में फेस पाउडर? ये देखो, अच्छा हेबे, लगाए में भी ना खुशबू भी एकदम मस्त हेबे एकर। अउ ये पापा ह बहुत दिन से साबुन खड्डा ले बर बोलत रहिस, हमन ह साबुन खड्डा ले हन। अउ एकर कितना हे? ये ह संगवारी हो मात्र 10 रुपया के हरे। अउ का ले हे, ए दे मोजा, यहू मोजा संगवारी हो 10 रुपया के हरे। ने त संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस हे हमर आज के ब्लॉग हा? अउ आप मन ह भी ला आना होही संडे मार्केट में, त जरूर आहू अउ संडे मार्केट में फुल धमाकेदार शॉपिंग करहू। कम में बम मिलथे इहाँ, है ना? अउ आप मन ला कुछ पूछना होही, कमेंट में पूछ लूहू। अउ त संगवारी हो, वीडियो अच्छा लगे त वीडियो ला लाइक, कमेंट अउ शेयर, सब्सक्राइब जरूर कर दू। अउ चैनल में नया हो त सब्सक्राइब कर दू संगवारी।